अच्छा मोहम्मद अली साहब, तव्हां शाह लतीफ़ जा हर सिंधीअ वांगुरु हिकिड़ा आशिक़ आहियो ऐं तव्हां उते सफ़र बि घणा कया आहिनि अनवर पीरज़ादे सां गॾु। उहो जॾहिं सालगिरह मल्हाईंदो हुते तॾहिं भई हाणे तव्हां बि उते पंहिंजो जनमु ॾींहुं मल्हायो था ऐं उते भिटशाह ते उनजो राग ॿुधणु ऐं उहो तव्हां उनजा तकिया ॻोल्हणु, इहे सभु तव्हांजी जुस्तजू रही आहे। ज़ाती तौर ते असां जॾहिं कचहरियूं कंदा आहियूं त तव्हां भिटाईअ खे जंहिं तरीक़े सां सम्झाईंदा आहियो उहो ॾाढो वणंदो आहे, पर तव्हां उन ते लिखियो घटि आहे ऐं उनखे तव्हां ईअं ॿुधायो घटि आहे। अॼु जे प्रोग्राम जे में मौक़े जो फ़ाइदो वठंदे मां तव्हांजो उहो पासो नाज़रीन खे ॾेखारणु थो चाहियां त को की चूंड हिकु ॿ भेत भिटाईअ जा ऐं उहो तव्हां ॿुधाया ऐं उनजी जीअं तशरीह कबी आहे, जीअं हुनखे एक्सप्लेन कबो आहे, ईअं ई जे कयो त छो त असां वटि भिटाई शनासी बि हिन प्रोग्राम जो हिकिड़ो हिसो आहे। सुठो, तमामु भलो। ऐं भिटाईअ खे त ज़ाहिर आहे उहो डिस्कस करणु खपे ऐं हर हंध ते करणु खपे। असांजो जेको बेसम्झ ॿारु आहे उन खे बि सम्झ भिटाईअ जे बेतनि सां ॾिजे, छाकाणि जो असां वटि साञा जो वॾे में वॾो समुंड जेको आहे उहो इल्म जो समुंड, साञा जो समुंड, असांजी सकाफ़त, असांजो रीतूं, असांजूं रस्मूं, छा सुठो आहे छा ख़राबु आहे, इहो सॼो हिकिड़ो रिसालो, इहे हज़ारे बेत असांजा रहनुमा आहिनि जेके लोक कहाणियुनि सां लोक दास्ताननि सां त लाॻापियल आहिनि, पर उन जे अंदरि जेको लतीफ़ फ़िक्र समायो आहे, जेको लतीफ़ यानी पैगाम ॾिनो आहे, उहो तमामु आला दर्जे जो आहे। ऐं मां त ईअं चवंदो आहियां त जीअं दुनिया जे इल्मो दानिश जी चोटी वधे थी तीअं लतीफ़ जी चोटी अञा वधे थी। उहो हिकिड़ो दुनिया जो वॾो शाइर आहे जंहिंखे अल्लामा आया काज़ीअ दुनिया जो वॾो शाइर चयो, जंहिंखे सोरले साबित कयो, उहे दुनिया जे अज़ीम शाइरनि सां हुनजी भेट करे त वॾो शाइर आहे, दुनिया जो वॾो शाइर आहे। त लतीफ़ जेको आहे उहो असांजो रहनुमा बि आहे ऐं असांखे तहज़ीब बि सेखारींदड़ आहे। त लतीफ़ जे फ़िक्र खे मां ख़ुशकिस्मत आहियां त मूंखे अहिड़ा दोस्त मिलिया जिन लतीफ़ सम्झायो बि ऐं जिन लतीफ़ सां वधीक मुंहिंजो जेको आहे उहा यानी वेझड़ाई पैदा कई। उन में अनवर पीरज़ादे जो नालो सरे फ़हिरिस्त आहे, उन में अब्दुल हमीद अबड़ो जेको सेशन जज हो पंहिंजे ज़माने जो, पंध असुल में लतीफ़ जे दरगाह ते लतीफ़ जो राग ॿुधण जा उहे मूं अब्दुल हमीद अबड़े खां सिखिया। अच्छा हाणे मोहम्मद अली साहब, असां चाहियूं था कुझु बेत ॿुधायो, छो त वक़्तु बि घटि आहे, तव्हां खां घणा सवाल करणा आहिनि। जेतो सिखणु सिखियो त कातीअ पए मां किंज, जे तोखे सिखण जी यानी प्रीत करण जी, इश्क करण जी तमन्ना आहे त जेका काती तुंहिंजे मथां अचे थी, समाज जो जेको रवैयो या उहो जेका जहालत जी काती आहे उहा तुंहिंजे कंध ते अचे थी, किंज न कीॿाए न, उते तूं कुॾी सिर कपाए। त जेको आहे उहो जेतो सिखणु सिखियो त कातीअ पए मां किंज, सुपेरियां जे सूर जो माण्हुनि ॾिजे न मंझ। हाणे सुपेरियां जे सूर जो सुपरी त हिन जी जेकॾहिं असां उहो इश्तिकाक कंदासीं, माना सुठो पिरी, सुपेरियां जे सूर जो माण्हुनि ॾिजे न मंझ, माण्हुनि खे उहो मंझ न ॾियो, उहा तव्हां माण्हुनि खे आगाही न ॾियो जेको सूर तव्हांखे पिरीअ जो उहो अंदर में उहो आहे, उन जी आगाही उहा ॿिए खे न ॾियो, उहो पंहिंजे अंदर में ई रखो, पंहिंजे अंदर में ई उनखे पचायो, पंहिंजे अंदर में ई उनखे रिझायो ऐं पाण पचो, पाण जेको आहे उहो रची रेटा थियो। सुपेरियां जे सूर जो माण्हुनि ॾिजे न मंझ,
हाणे ही हिकिड़ी ग़ैर मामूली सिट, टी सिट अंदरि इहो अहंज सांढ जो सुखाऊं करे, हाणे अहंज खे, बीमारीअ खे, मर्ज़ खे सुखाऊं करे सांढ उनजा जशन मल्हाए, हा उनजा जेके आहिनि उहे ख़ुशीअ सां उहे जेके आहिनि उन जेको आहे हा सूर जी पालना कयो।